तो कर ना रुआ पीली तो से रुआ पीली हम तो चाय देता लोग कि मैंने गाड़ी करता तो तू काहे कहत रह रुआ पीली पीला पीली वाला प्रणाम। और आज देखी हमरा घर कितना लोग आइल बटे, मामा आइल बनी जी प्रणाम। और एने मरा आइल बनी मरते के एने बात करी एने का कॉली एने एने यहाँ के आइल बनी वहाँ के आइल बनी एने आइल बनी होने आइल बनी यहाँ के आइल बनी। अच्छा ये भोजपुरी में बाबा एगो चीज है कि ना, यहाँ के आइल बनी वहाँ के आइल बनी यहाँ के वहाँ से यहाँ आइल बनी हेंग आके होंगे जाके जानते नहीं होने से हेंग हो जाए तो होने चल जाए। लेकिन भोजपुरी भाषा में इस सम्मान है, इस सम्मान है जी। सम्मान कैसे है वहाँ के आइल बनी। अगर हमरा ओहदा से बहुत बड़ा ओहदा के केहू अगर रिलेटिव आइल बा चाहे वो टाइप के आदमी आइल बा तो ओकर नाम लिहल उचित नहीं है। ओकर ओहदा और रिश्तेदारी भी जनावल जरूर नहीं के वहाँ के आइल बा। तो पास में नहीं जैसे हिंदी में बोला जाला कि आप सर्वमान्य हैं, आप बहुत विख्यात हैं, आपका मैं शुक्रगुजार, आप हम नाम लेके ही बोल सकते हैं। तो वैसे उपमा है बिल्कुल सही वही चीज वहाँ के यहाँ के। अब देखिए ना एक दिन एक आदमी चाय खातिर चाय आई रहे तो कहा कि रुआ पीली तो कर ना रुआ पीली तो से रुआ पीली हम तो चाय देता लोग कि मैंने गाड़ी करता तो तू काहे कहत रह रुआ पीली पीला पीली वाला पीला पीली वाला सारा कॉमेडियन लोग जुटल बाटे। एगो पूछलक नो कि खाना खाए तो कहला कि ले आई तनी खाइए ले, कहला कि एगो तो हम बेशर्मी के पूछ देनी आ एगो ते बेहाया कि हां कह देले। कॉमेडी में खाली गतवे कॉमेडी बा, मतलब फेसवे ना हमनी के गतवे कॉमेडी बा, कुछ बोल देम सन तो कॉमेडी लागी। अरे भाई तो बातें नु होला कॉमेडी। अब हम देखी ना हमारा डीआईबीसी के कॉमेडी मामा देखी का ओमे का मतलब फेस में कॉमेडी ले से ओके के जब फेस में आई कॉमेडी मामा हीरो लगे लेकिन ना आज जब तेरे नाम करे ले अच्छा घरे खाए के रखले बड़ी क्या कुछ ले आ दी हीरो का ले कुछ ले आ बिस्कुट ले आ बिस्कुट लाओ ते कहानी। हां बोले कि हीरो लगे ले ऐसे कोई कुछ किया है बहुत दिन बाद हीरो के ना हीरो तो लगते हैं बड़ा खुश हो गए कैसे बहुत खुश हो गए। मामा के शुरुआत उम्र नहीं की मामा के शुरुआत हीरो से भई रहे। मामा अरे शुरुआत तू भई रहे सर जी माने यहाँ के का बात बा जब भी रुआ बारे में गलत सोचे नहीं बताई। हम गलत वहां के मीडिया वाला है, हम सच बोली ना तो गलत हो जाला। अब ये हमारा जो बैठे मुंह में अंगुरी लगा के बोलवावे ए मामा अब बताई मीडिया वाला सच बोलता है मीडिया वाला सच बोलता हीरो एगो कॉमेडी बा मीडिया वाला कहता हम सच बोलते हैं ना मीडिया सच होला हैं मीडिया सच होला। मीडिया ऐसे सच होला कि जो दिखाओ तो उस सामने दिखाओ तो कि का बोलते हैं वही थोड़े बोलता कि फलाना कहले ऐसे ना सूत्र वाला मीडिया तो करता सही बात करता। लेकिन जो सामने दिखाओ ताकि रोगा बोलते बानी प्रत्यक्ष ये मीडिया ओकरा पीछे जो बोलवाओ तानी तब बोलवाओ तनी वाला जैसे बैठ के कि हाय हाय बोले के बा ना तो वहां के एगो हम ये सब नहीं करते। कुछ लोग बात देखी सच्चाई मीडिया ही बोलेला का सच्चाई बोली सामने बोली और विरोध भी कोई ना कर पाए कि ना करबो करी बात कर कि ना करबो काई करो। अच्छा ये बताई एगो चीज हमरा इतना खराब लगता एगो कुछ ना कुछ वो हो जाता बवाल हो ही जाता। अपना घर के आपन तो सोचे के फुर्सते नहीं थे, ऐसा पूरा दुनिया के सोचे के पड़ जाता है वो बोले के पड़ जाता है। तब अब इनका चलते हौ नाराज तो उनका चलते हौ नाराज तो उनका चलते। अरे यार ई थूकम फजियती बहुत खराब चीज बाटे। जेकर मामला बाटे वो अपन सॉल्टो एंड लोग के का है के झूठो के एथी करे के आ उ जन बाटे हम मुंह में अंगुरी लगा के जन बोलवाओ त सारा मीडिया के मामला बाटे। एजा मीडिया गड़बड़ बा
अच्छा मीडिया ना रहित बाबा हाँ। तो रउआ खबर सुतले सुतले ना हाँ तो मिली। खाली खबर देने लगे जरूरत बाटे कि फलाना जगह फलाना भइल अच्छा बा। मीडिया बंद हो जाए कल पता चली रुआ कि काल का भइल बा हाँ तो खाली कैसे अपने भइल। नु हाँ। हाँ तो अपने की जरूरत बाटे ई ना कि अब जाके कहते नहीं। अच्छा यहाँ पे यूक्रेन ने ऐसे किया, यूक्रेन के प्रधानमंत्री का गलती है कि नहीं है? अब में वो प्रधानमंत्री गलती का सर वो कैसे मन काहे पता चली कि कौन गलती के गलत बा? बात तो कहिए ना कोई। मन काहे हम में पढ़ब में बिल्कुल पढ़ाई के पढ़ी। झूठों के खाली मीडिया एजेंट दिक्कत। चली चाय हाँ चाय अगली पका जय भगवान। हमार बाबा कहत रहला कि खूब इतना लोग ही है। भूखे लागे तो बुझे कि भूखाई बा और- दो ओकरा के पूछो और ये कि खूब बोलत है एकर मतलब एकरा भूख लाग गइल बा दे रे कुछ दे का तो देख लेम दरो के देख ना। अच्छा ये बिस्कुटो लियो अभी का बिस्कुट लाओ। अभी का काहे हम बोलते नु अभी ये से हम बोल लेते नहीं कि अभी जोन बाटे मीडिया के माइक मुंह पर नहीं थे ऐसे बोल लेते ए, वो जहां माइक वाला लगावले तू तो फिर तो उनका बहुत साम्राज्य चाहिए। चली उतरे हेने से मुंह में अंगूरी लगा के तब ऐसे हुआ तो कैसे हुआ अब और लो रखिए जब- अगर कुछ कहानी तो पकड़ाइए करब बात ना घुमा कहानी तो फिरा दिक्कत के। बा अब चला जी आई चाय पी अरे बाद में तो रोज अच्छा भाभी जी ने की बोलत भाभी जी का हम गलत चीज दिखाइला या कोई तो ना मीम में ना ना समझ रउआ ना तो अलग दिखाइले रउआ एंटरटेन दिखाइले एंटरटेन करिले रउआ भाभी जी सच्चाई बोलो का तो प्रीति का कहे के चलते वो एंटरटेन करेनी। हां माने अथी के न्यूज के माध्यम से यहाँ के एंटरटेन करेनी लोग के जैसे कि यहाँ के बात बोले के रहेला कुछ और ओकरा के तनी कॉमेडी शब्द में बोल के करे बना देबे नहीं कुछ ये चीज है शिक्षित देखिए मीडिया में भी अपना की स्तर बा सब लोग एक ही जगह छोड़ता यूट्यूब पर छोड़ता सब लोग डिजिटल में छोड़ता केहू के तरीका कुछ बा केहू के तरीका कुछ बा पड़ोसी के अपन तरीका होला और का ये बात की सब पानी ले दो थोड़ा सा यहाँ के डायरेक्ट न्यूज काटो काटो के मतलब वो तरीका से कहे नहीं कि कोई के बुरा भी लाया था मतलब हो। बिस्किट हाँ है ये हम कहे कोई के बुरा भी मतलब हो। हाँ रउआ पीली तो रउआ पीली आज इतना सारा कॉमेडियन लोग जुटल बाटे यहाँ आके में मीडिया वाला तो ये लोग मिल यो के कॉमेडियन ने हो गइल बा हाँ पता बा कि ना वहाँ के जब से आईनी है नु तब से हम बहुत कुछ बोलत नहीं थी हम बहुत सोच समझ के बोलते नहीं बाप हो बाप हाँ ना भैया ना बाप रे बाप ना दादा अच्छा हमारे खातिर तो सब कोई ठीक है बराबर ही बाटे अब बोले के कुछ बोलवा देता लोग अब बस वो आदमी खिसिया जाता होने हो गाड़ी देता अरे चला तो हमरा का लेना देना बा काहे करिए बोलो भैया हम कुछ बोलबे ना करब हाँ अब 5-6 दिन पहले मामा आए रहनी जा आ हम मामा खातिर लिट्टी चोखा सब चीज बना देनी अब मामा बिना खैले चल गनी आ अरे वीडियो सांझ के ट्यूशन हमर वीडियो भी अधूरा रह गइल जानी डांड लगा दी ना भाभी एक दिन डांड लगा दी मम्मी इको डांड लगाई आइले गोड़ लोग लागत है यहाँ का डांड लगो डांड लगाई चलो डांड दीजिए डांड लगाइए कितने लोग डॉग के गौ मत कर दिया कॉमेडी बनावल जाई सर जी सुनी ना एगो कॉमेडी बनावल जाई कितना लोग आवेला न तो ऊपर से गोड़ ना छुएला प्रणाम हेजा कौन गोड़ बा हेजा गिरो तब ना डॉग के न कहीं झुक पड़े लगा झुक बढ़िया तो लग अलग ये छुई दूर गोड़ छू अपन थी पर बताओ तो पहले ही पता चले लोग देखबो ना करू पहले लोग का करी पहले प्रणाम क्यों करी जाता पहले प्रणाम करी जाता पहले धरती के ओकरा बाद पैर के ऐसे धरती झुके तब पैर के कौन पार्ट अंगूठा अंगूठा के सामने से जो रेज निकले हाँ वो रेज के लिहल जाला छूके वो रेज है मस्तक में लगावल जाला महापुरुष के पैर अगर छुअता तो ओकर रेज लेके मस्तक में लगावता तो ई मामला टेक्निकल यहाँ बा एक और चीज कोई भी बड़ा बड़ा महापुरुष बड़े बड़े ऋषि महर्षि